बाचा ऊपर आके पिलिया का माथा काटी दिहल नीचा भाके पिलिया ये कोई न दिहल सुवार धोई लिहल पोतावा बचाना घोड़ावा के सामिया दतवा के दिले में दबाई बोले लगल घोड़ावा भैया कटहवा कहता घोड़ावा जाए गोसावा जल्दी काट काट हो मीडिया हो पीलिया के ना तो प्रणव जाई बाबा बोर भेकना अपवन हो दुआर कहलस कि जल्दी काटे ना तो अब जान जाए में देरी नहीं खे। लोरी बाबू तेगा से मरला बचवा मुड़ी पीली के कट गई पीढ़ी धरती पर गिर गई घोड़ा सगे संग गिर के मर गया। लोरी बाबू के घोड़ा बछिहुली जंगल में मर गई। रोए लगल हिर बलिया के जेकर बड़का लोरी के रहना कहले जे माई मोहर भवानी दुर्गा मनबू बात हमार अब हम क्यों ना बोले बोल साई लड़ब नेवरापुर बाजार। दुर्गा कहली जो चुपचाप घोड़ा गोरा पिलिया के मुहावा में अमर लिखल बा जाई ब्रह्मलोक में ब्रह्मा कहा ब्रह्मा से अमर फरवा के आई तो भी पिलिया मुहावा छोड़ी कर कतनो तेगाले चार चार तो हट गलन मुहावा के दातावा खुले ना पिलिया के। दुर्गा रंग सजौली हो ब्रह्मलोक में चल गईली हो ब्रह्मा से जाके कहली है जो पीली बा ओकर अमर काट दो ओ जी देखा पीली का कहती है ओकर अमर रोता रोई रोई हमारा रे दादा पिलिया के बोलत बाटे ब्रह्मा जी सुन ली ना अरज हमार लिखल हमारा हमार आजू रउआ काटत बानी कहता अमर पीढ़ी को कहता कि हे प्रभु हमार अमर आज रउआ फारतानी आज हमार रउआ अमर फारतानी अब हमार परवस्ती कैसे हुई तो का कहले बड़ा ब्रह्मा कि कार्तिक दिवाली के पूजवा ओहिर घरे मिली तो के कहता है ब्रह्मा कहला हन जे कार्तिक महीना दीपावली के बिहान भइला तोहरा के पूजा मिली कथी पर उ शुद्ध चीज के तोहरा के वही के घरे पूजा लिख देतनी आदमी दे देतनी आशीर्वाद की मिली दूध में जेवनार बनी ललका गेहूं के पिठौरी आ महुआ का पत्ता पर ओकरा ले शुद्ध कौन चीज बा ओह पर तोह के पूजा मिली आ जिंदगी कट जाई तोहार। ओ पीलिन के आशीर्वाद दिलहन के ब्रह्मा सरकार के अमर फरवा के दुर्गा अली हो अमृत लेके मुंह में ले जन बात घोड़े का पोता छोड़वली हो अमृत जन बात लगौली है पोता पर मुंह में अमृत दिली चटाई घोड़ा उठ के भइल बराबरा ठाड़ बोलल घोड़ा पखरा जी जकर परल कटहवा नाव कहल जे सुनो सुनो ए गोसाया निज के मनबा बात हमार ऐसा नींद के लागल सुत गईली गोड़ पसार कहलन लोरी जे तहरा ने सात घर दुश्मन होखो करो न दीदी आओ हाँ हमार तराही मोचल बा तोहरा नींद आई रही हो हाँ सरकार के लोरी बाबू घोड़ा फेन फेरे लगल है जंगल में राजा देखल तो कहल अरे साला मोए कुकुर कटा गए सन क्रोध में पड़ के राजा जनबातन हमारी डोरी मंगवा के फेंक दिया डोरी जंगल में डोरी 14 कोस में बचा गई छिटाई। लोरी बाबू के सिखौले रहे बढ़िया कि फंस जाइ हो तो एक कोड़ी काट देबो तो फिर डोरिया 14 कोस में छितरा जाई आ नाक कटबो तब तो राजावा भूषण खाल भरवाइए दी अब छोड़ो तो जानता हर का सरकार के फंस गई घोड़ा हिर के अरे घोड़ा मारे फंसी गई जब बिरना के डोरिया राजावा खींचते तमुइया के पास तब तक नजरिया पड़ल बा पोहरू के हरुआ अब मनवा में करता विचार
फंसी गई मितवारे दादा डोरियम में आ जंगले में राजावा मार आर घारिए दईबा आ जंगले में मारी घारी रे राजावा आयल हरऊ रे पारान। कहल जे हे भगवान अब आलहर प्राण एकर छोड़ी ना राजावा एकरा के मार घारी। जब नजदीक आ गई है राजकुमार बचा तो कहत का पहरुआ कि सुनो सुनो ये राजा निज के मानो बात हमार हुए खिलाड़ी अहिर गौरा के कहू कौड़ी जो काट दी दांत से डोरिया फेर जाई छितराई वकील में तहर गुम हो जाई। लोरिक बाबू का याद पड़ गया ये दादा तो जो सिखौल रहता है भुला कर दिया वह लोरिका लगला है लोरिक बाबू काटे डोरी की एगो कड़ी जुठिया दे 14 को फिर डोरी छितरा गई जा निकल गई घोड़ा वीर के घोड़ा कुदर जंगल में बा जमनी जुन कर बरता वही सुना लगन के हाल। राजा झंखे लागल अपना मन में विचार करे लागल कहला जे हे भगवान ई तो मोय हमार फौज काट घलस अब अगिन जोत के बेटा जेकर बोली अंगार खाना 6 गो अंगारक वीर के बचाव मोर लिखल है। सिरसापुर राजा के बहिन एगो बिहर रहे बचाव कर अग्नि ज्योति नाम रहल है। जब मोय फौज जब राजा काट घलस एक एनी के अंगारा कहा पत्रिका भेजल सो धावल लेके पति गोइल जनबातन सिरसापुर बाजार तो सरकार के अगिन ज्योत के बेटा जेकर बोली अंगारक राजा जनबातन सरकार के गोइरल कहावा आ सुहवल में गावना करावे अंगरखा के बियाह बच्चा सुहवल में भोर जा सोमरू के भोर है तहावा कहली हो जब पति पौली हो आ बाँच लेली है तो कहली है जे आई हूँ दादा हमारा भैया ने तनवाधी के वीरे ना जन्म लिया बताओ मैं फौज तो हंस करवा के तो बेटा के हमारा पति भेजल हन तो हे धावन बेटा हमार गोइल बा गौना करावे फूलवा रानी से किला सोना सुहवली पाल लेके पाती चलल है जन बातन आ डोहरी में ले आवत रहल है डोला जन बातन लेके अंगारक घोड़ी का पीठ पर चढ़ के सोहत के दावे सलामी हाथ उठल अंगारक के बाय कहलन जे जुग जुग जिया ये पवनी जिया लाख बरिस गंगा जमुन जल बढ़े मूर्ता बोढ़ो कया तोहार कोह कुशल तनी हमारा मामा के तनी सुनी क्या लगाई तो पवनिया क्या कहता है लिहिरौआ पाती हाथो बच के रौआ समूझी अरे राजावा जहिया बाचे लगल हो नाती आ पति अरे दादा मामा के अगर खा कहता जे हमारा मानी अरे अनावाधी आना केहू बिराले एले बड़ रे ओ तार मामा अपने आधा फौजिया काटाई दिहल रे दादा जंगल में पतिया भेजल ने आज हमके श्री पूरा रे बाजार कभी बचा पजरे धोई रहल हो हीरऊ आ डोला रे बियाही के फूला सुन अथिया कानवा होला गाय मारी के परदा रे रनिया आ बोलावतिया नया गारा खाके कहतिया जे सैया कहिया सरू उलोरी खाना बाड़िए जनमल किए नौ के औरी केहू ले बा आरानी हो अवतार अरे सैया सही सही तू आवेदन बताए लइह किला डोहरी में सुनली अब खाना होला कहलस कि अतना बात जब कहले बाटे तो कहले बड़न अंगारक से ना ये कही सौरी लोरिक बलिया जिला में वीर पैदा ले बड़ल एक ही गौरा बसल बाटे गुजरात तो का कहती है रनिया कि मती लो लड़ैया हो राजा
नहीं बाची जानवा कहतिया फुलवा रानी जे लड़ाई मत लई तार जान बाचियो छी ना। कहतिया रानी जे बिल्कुल जानल बहाल हमार वही वीर के हुए देन जी आज गवना करा के लेके जाता रहो, वही वीर के हुए देन जी आज गवना करा के लेके जाता रहो।